इनतहाई ॾुखोईंदड़ ख़बर खां तव्हांखे आगाह कंदा हलूं त पाकिस्तान पीपल्स पार्टी अॻुआ अॻूणे एम पी ए ज़िले चेयरमैन सरदार ज़ादा ज़ुल्फकार अली ख़ान कमारियो मदई जी टाउन चेयरमैन सरदार ज़ादा नजफ़ अली ख़ान कमारियो अमीर अली कमारे जो वालद अज़हर अली ख़ान कमारे जो वॾो भाउ अबड़ा बिरादरीअ चीफ सरदार अॻूणो एम पी ए फैसलनि जो अमीन पाकिस्तान पीपल्स पार्टी अॻुवाण सरदार हिमत अली ख़ान کماریو अबड़ा کچھ وقت अलति में रहण बैदि अॼु रज़ा इलाही सां हिन फ़ानी जहान खे अलविदा करे वञी ख़ालिक़ीक़ीअ सां मिलियो संदसि मौत जी ख़बर सबबु मदइजी शहर जो माहौल सोगुआर थी पाक खां दुआ त मरूम खे मुहम्मद उल आल मोहम्मद सलाहु शिफ़ात अता करे मक़फ़र बुलंद दर्जा अता करे इलाही आम आहिनि हिन डुख जी घड़ीअ में असीं प्रेस क्लब मदेजीअ पारां संदसि वारसनि कमारिया ख़ानदान सां जो पिणु इज़ारु था